एगो पवन सिंह के गाना आवे वाला बा। वही गाना के अपडेट लेके आइल बानी, तो वीडियो में लास्ट तक आप लोग बना रही और वीडियो के पूरा देखी फिर। और चैनल के आप लोग वीडियो देख के भाग जानी लो, चैनल के सब्सक्राइब ना करनी लो, तो आप लोग से निहोरा बा, रिक्वेस्ट बा कि चैनलवा के जरूर सब्सक्राइब करी जा। हाँ, आज एगो पोस्टर आइल पावर स्टार पवन सिंह के, जेके गाना आवे वाला बा टी सीरीज से, जेके गाना आवे वाला बा टी सीरीज से। और ई काफी सस्पेंस भरल गाना बा। काहे कि पोस्टर देखला के बाद काफी ज्यादा सस्पेंस लगता। राइट साली पे बा जीजा का, राइट साली पे बा जीजा का, तो काफी सस्पेंस भरा ई गाना बा। और गाना काफी लाजवाब बा। और काहे कि टाइटल देख के गाना के तो मतलब लागता जी, मतलब काफी लाजवाब बा। ई साली के ऊपर गाना के मतलब फिल्मावल गइल बा, गावल गइल बा पावर स्टार पवन सिंह और शिल्पी राज के आवाज में। तो काफी जोरदार, काफी जानदार, काफी शानदार गाना होखे वाला बा। काहे कि पवन सिंह के जब साली और जीजा के तर्ज पे जब गाना गावे लेना, तो काफी मतलब जानदार गाना होला। और ई भी गाना काफी अच्छा मतलब हुई, टी सीरीज से आवता तो अच्छा होखबे करी। तो पवन सिंह रहत रहत एक गो गाना ऐसा का पटकत रहे न, पवन सिंह एक गो गाना ऐसा का पटकत रहे जे विरोधी लोग के एकदम फाट के दरवाजा लग गई बा। काहे कि ई पवन सिंह जब भी साली और जीजा के ऊपर गाना गावेले, तो गाना वायरल होला, गाना वायरल होला, बहुत सारा गाना बा। तो ई भी गाना काफी ज्यादा अच्छा होखे वाला बा। और शिल्पी राज और पवन सिंह की आवाज जब ऑडियंस के कान में जाला ना, तो ऑडियंस ऐसे ही झूमे लगेला। और गाना में म्यूजिक दिल बड़ा साबिर अहमद, काफी जानदार म्यूजिशियन हुआ साबिर अहमद। तो गाना में म्यूजिक दिल बड़ा साबिर अहमद। और लिरिक्स बा साबिर अहमद के, तो काफी गाना मतलब अच्छा होखे वाला बा। तो आप लोग के गाना में साबिर अहमद अगर म्यूजिक और लिरिक्स दे देस ना, वो गाना में ऐसे ही जान और चार चांद लग जाला। तो आप, और दूसरी चीज टी सीरीज से आवता, तो ऐसे ही गाना अब तो गर्दा मचैबे करी। तो आप लोग के का विचार बा, तो अपन विचार व्यक्त करी जा, कमेंट बॉक्स में जाई जा और फटाफट कमेंट करी जा। और हमारा चैनल पे नया बनी और पावर स्टार पवन सिंह के कट्टर वाला फैन बनी, तो चैनलवा के जरूर सब्सक्राइब करे। मिलतने दूसरा कोनो अपडेट के साथ है, तब तक खातिर जय भोजपुरी।